जिन ससुरवा पूछतो भतरा लेते लेते गे कैसे घिस गे लौ सामान के करह देते देते गे कैसे घिस गे लौ सामान के करह देते देते गे कैसे घिस गे लौ सामान की कर जहानी छौड़ी तू ता खेते खेते गे बोलना के हलवन जान की कर जहानी छौड़ी तू ता खेते खेते गे बोलना के हलवन जान के करह देते देते गे कैसे घिस गे लौ सामान के करह देते देते गे देते देते गे के करह देते देते गे कैसे घिस गे लौ सामान कैसे घिस गे लौ सामान हो नाही तुम्हारे खुबा ले छौड़ी मह जागे अब भोगे परतो तोरा भतरा भीरी साजगे हेगे हो नाही तुम्हार खूबे ले छौड़ी मह जागे अब भोगे परतो तोरा भतरा भीरी साजगे देखे में लगो हबाम छौड़ी हेते हेते गे कैसे घिस गे लौ सामान देखे में लगो हबाम तोरा हेते हेते गे कैसे घिस गे लौ सामान के करह देते देते गे कैसे घिस गे लौ सामान के करह देते देते गे कैसे घिस गे लौ सामान के करह देते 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 के करह देते देते गे कैसे घिस गे लौ सामान कैसे घिस गे लौ सामान खूब महजा लेनी छौली लीला पर चढ़ के देवो हानि धोखा छौली राजा टाइगर के सही गे खूब महजा ले हानि लीला पर चढ़ के देवो हानि धोखा छौली राजा टाइगर के दीपू संदीप पूछता जवाला लेते लेते गे कैसे घिस गे लौ सामान राजेश रंजीत संदीप पूछता लेते लेते गे कैसे घिस गे लौ सामान के करह देते देते गे कैसे घिस गे लौ सामान के करह देते देते गे कैसे घिस गे लौ सामान रिकॉर्डिंग बा।